सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत इजराइल के साथे मिलके कैलक अभ्यास। भारत कैलक एंटी सबमरीन के सफल परीक्षण। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी चुनावी रैली में कहलका कि भारत में धर्म के आधार पर आरक्षण न होवे दे। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी गुजरात में चार गो जनसभा के करतन संबोधित। राम लला के अयोध्या में दर्शन कैलन राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू। ऊ सरजू घाट के आरती में भी होलन शामिल। अमेठी से राहुल गांधी लड़ सकहत चुनाव, बाकी अभी फैसला होना है बाकी। आज कर्नाटक में राहुल और खड़गे के होए चुनावी सभा। इंदौर में कांग्रेस उम्मीदवार के उम्मीदवारी से हट जाए पर अब कांग्रेस नोटा के वोट देवे के अपील कर रहा है। लोकसभा चुनाव 2024 लेल दू चरण में होयल चुनाव के मत प्रतिशत रहल 66%। के आर सी दू दिन चुनावी रैली न कर पौतक, चुनाव आयोग लगौलक है रोक। सूबा में 15-4 तारीख तक चलत लुक लहर। बंगाल में अधीर रंजन कहलका कि बीजेपी टीएमसी से निमन है। सलमान खान के घर पर फायरिंग करे वाला मामला में हिरासत में बंद एगो आरोपी अनुज थापन कैलक खुदकुशी। दिल्ली के 131 स्कूल में कल बम के खबर गलत साबित होयल। मुजफ्फरपुर में ट्रांसफार्मर से निकलल आग के चिंगारी से 15 घर जर के हो गए खाक। उड़ीसा के भुवनेश्वर में तूफान और बारिश मचौलक कहर। यूक्रेन पहुंचल नाटो सेना, रूस कर रहल है एन विस्फोट के तैयारी। चीन में बारिश और तूफान से मचल कहर। नया सर्वे मुताबिक चीन अमेरिका के दुश्मन नंबर 1 है। पाकिस्तान के पूर्व मंत्री फवाद चौधरी कहलका कि राहुल गांधी हत निमन। वो कहलन कि मोदी के हर हालत में रोके के चाहिए। लोकसभा चुनाव 2024 के लेके खिजरसराय में कैल गेल फ्लैग मार्च। चुनाव प्रशिक्षण और चुनाव कार्य में कोताही बरते वालन कर्मी के विरुद्ध गया प्रशासन कर रहा है कार्रवाई। अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में पंजाब किंग्स सीएसके के ओकर घर में हरौलक। प्ले ऑफ में जाए के उम्मीद पंजाब किंग्स रखले है कायम। 17 बच्छर के गुकेश शतरंज में रचलन नया इतिहास। बिगेश फोगाट हासिल कैलन पेरिस ओलंपिक के कोटा। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।